तल्ख हक़ीक़त कुछ सिटों लिखियूं आहिनि तव्हां सां शेयर करणु चाहींदुमि। गाढ़ो ॿोड़ ऐं पैसो खोड़ मिलियो त माठ थी विया। गाढ़ो ॿोड़ ऐं पैसो खोड़ मिलियो त माठ थी विया। ग़रीब वीचारो सूरनि में उन्हनि जा ठाठ थी विया। सबर जी सीर वेई ऐं ईमान जी उकीर वेई। सबर जी सीर वेई ऐं ईमान जी उकीर वेई। लग्ज़री गाॾियुनि में छा हू वेठा, उॾही भरियल काठ थी विया। गाढ़ो ॿोड़ ऐं पैसो खोड़ मिलियो त माठ थी विया। 4 ॾींहं चाकरी कयाऊं हराम जा हेरी थी विया। 4 ॾींहं चाकरी कयाऊं हराम जा हेरी थी विया। तरह तरह जा माल खारायाऊं हू त उन्हनि जा मासात थी विया। तरह तरह जा माल खारायूं ॼण उन्हनि जा मासात थी विया। गाढ़ो ॿोड़ ऐं पैसो खोड़ मिलियो त माठ थी विया। चादर ऐं चौदेवारी जो तक़दुस न रहियो, हया ऐं लज बि वई। चादर ऐं चौदेवारी जो तक़दुस न रहियो, हया ऐं लज बि वई। अजनबियुनि खे आंधाऊं घर में टहक ॾींदे राति थी वई। गाढ़ो ॿोड़ ऐं पैसो खोड़ मिलियो त माठ थी वई। अदब आदाब जा तरीक़ा विसरिया ऐं सकाफ़ती सूंह बि वेई। अदब आदाब जा तरीक़ा विसरिया ऐं सकाफ़ती सूंह बि वेई। मोर मरोड़े डिगन में हणी ॾिनाऊं ऐं इंतज़ामिया बि माठ थी वई। गाढ़ो ॿोड़ ऐं पैसो खोड़ मिलियो त ठाठ थी वई। अखियुनि ते पैसनि जो पर्दो अची वियो ऐं गैरत वई। अखियुनि ते पैसे जो पर्दो अची वियो ऐं गैरत वई। बंगलनि ते टुकर खाधऊं सम्झनि था असां लैंड लाट थी विया। बंगलनि ते टुकर खाधऊं सम्झनि था असां लैंड लाट थी विया। गाढ़ो ॿोड़ ऐं पैसो खोड़ मिलियो त ठाठ थी विया। न न्याणनि जो नग रहियो न पंहिंजनि जी परख रही। न न्याणनि जो नग रहियो न पंहिंजनि जी परख रही। अलल सुबुह उथंदे वञी था हाज़िरियूं भरीन, सफ़ा जूता चाट थी विया। गाढ़ो ॿोड़ ऐं पैसो खोड़ मिलियो त माठ थी विया। कॉल करे हू केॾांहुं विया ग़रीब अवाम ॻोल्हे थी पई। कॉल करे हू केॾांहुं विया ग़रीब अवाम ॻोल्हे थी पई। वाइदा वफ़ा न थियो त ठहियो पर सफ़ा गदार ऐं गहबात थी विया। गाढ़ो ॿोड़ ऐं पैसो खोड़ मिलियो त माठ थी विया। अमोलक मेघ अल्फाज़ लिखंदे कलम ॾकी पियो ऐं अखि नम थी वई। अमोलक मेघ अल्फाज़ लिखंदे कलम ॾकी ऐं अखि नम थी वई। अहिड़ा तेड़ा अमीर बणिया, अहिड़ा तेड़ा अमीर बणिया। ग़रीबनि जा उमीदनि जा खंडरात थी विया। गाढ़ो ॿोड़ ऐं पैसो खोड़ मिलियो त माठ थी विया। गाढ़ो ॿोड़ ऐं पैसो खोड़ मिलियो त माठ थी विया। ग़रीब वीचारो सूरनि में उन्हनि जा ठाठ थी विया। थैंक यू।